खासकर हम सो गीत गा रहल बानी। घर के लोग झरझर झरझर हुआ ता कहता कि हे बाबूजी अरे सपना हो गईले बाबूजी मोर हो बन के कठोर हो कि गिरता नया नवासलो रहो कि बाबा कवन मोर गईले हो ये प्राण आत्मा स्वरूपी ये प्राण जब तोता में खोता में किस निकल जाला ये दुनिया में कौन चिड़ई जब अपन खोता छोड़ के उजाड़ के चल जाले तो खोता के फेंकला के अलावा कौन दूसरा रास्ता ना बचे। अपना जिंदगी में बहुत सारा वहाँ के धन रुपया कमैले हो लेकिन जवान वहाँ के कमाई अपना लड़का लोग के संस्कार देके गइल बानी अपना लोग खर्चा कर रहल बानी। बाबा जी के ओ चाचा जी के अंतिम श्राद्ध में अपना लोग के खिलावत हनी राम नाम के चर्चा करा रहल बानी। इस सबका नसीब में ना होला। बहुत खुश नसीब वो बेटा होले बहुत खुश नसीब वो बाबूजी होले जौना बेटा के हाथ में बाबूजी के श्राद्ध हो जाला मुहे आगे दिया जाला। घर के लोग झरझर झरझर रोता आंगना में बेटी रोवे अरे दुआरा पर दमाद हो बच्चू भाई रोवतानी कोई के याद हो बिहने से ए परिवार के जिम्मेदारी परिवार के जतना बोझ बा ए घर के बड़ बेटा जे होई वो चाचा जी नहीं खी तब बिहने से वहाँ के शरीर पर पड़े आला आ दुनिया के यह नियम हो। हमारा बड़का भैया अशोक कुमार चौरसिया जी वो चाचा जी के आत्मा के शांति खातिर हजारों हजारों दान उपदान कैनी। ये दान वरदान बन के एक खानदान के कल्याण करे हम यह कामना कर रहल बानी और हमनियों को उम्र लेकर ओरा जियत रही।
कि हमनी के जानकी भगत जी जानकी भगत चौरसिया बहुत बहुत आशीर्वाद दिल बनी हम पुरनिया काका के गोड़ लगनी हो घर के सभे के हो झरझर झरझर होता और कहता लोका ठीक लोग दामाद कई के करे जावा कठोर हो हमनी के छोड़ हो गिरता नया नावास लो रहो कि बाबा कब नवो नगायने गिरता नया नावास लो रहो कि बाबा कब नवो नगायने नागेंद्र भैया हमरा बड़ा सुंदर एगो हमरा गीत याद पड़ गए ही में कबना पीर छिया चिराई लेकिन नागेंद्र भैया ए भाई ए परिवार में रौरा लोगन के बाबूजी के एहसास आज ना हो ये बड़ा हितई परितई गांव जवार के सभे लोग दाब के कुंदन भाई दाब के सभे लोग परिवार के जुटल बा सभे लोग हितई नाता के जुटल बा बाबूजी के गैला के एहसास से बड़ा उतना ना हो बिहान जब भोर होई आ जब सभे केहू अपना अपना घरे चल जाई ओ जब सबे केहू अपना घरे चल जाई तो जब बिहने रौरा वो जगह पर जाए जहाँ बाबूजी के बिस्तरा लागो रहत रहल हो बिहने से हो रूम में जाए वो जगह पर जाए अब बाबूजी जब नजर ना आए तब वही बेरा रौरा दिल में दुख लागी यो हो हमरा सर पर से तो छते ओरा गई हमरा सर पर से केहू के साया ओरा गई ए बड़ा तकलीफ ना हुई बिहने जाए बा भेंट ना हुई तब तो बुझाई अगर अपना लइकन के हमने एक चटकन मार देता नहीं खिसिया के मामा ही भाग जाता है आ जाके ओकरा के राय से मना के घरे ले आता तो घरे आ जाता है लेकिन विचार करब कि जौने दिन इस शरीर में से प्राण रूपी जब तोता निकल के चल जाई है ये देश के राष्ट्रपति भी समझे है आके कि चलो एक खोतवा में फिर समा जा फिर भी है तोता एक खोता में कहियो समाई ना जीवन है ए जीवन में केहू नहीं खजानत के केकर कतना सांस मिलल बा ये कहू को सांस अधिक नहीं खेले के उतने जिए के बाद जितना लिख के भेजले बाड़े दिनकवा कौन रहे जे हुआ के डेट कइले रहे 28 तारीख रहे 28 तारीख और दिन बुधवार रहे
सन 2024 आर मई के महीनावा तारीख 28 रहे बुधवार दीनवा दुनिया के सबसे अगर लमहर संकट वाला कोनो दिन होई तो 28 होई। एह बेटा लोग के शरीर पर जितना घर में 4 गो बेटा लो बानी, एह परिवार के भार बड़ बेटा के ऊपर आ जाला जब बाबूजी मर जाले तो। सन 2024 अरे मई के महीनावा तारीख 28 रहे बुधवार दीनवा मनवा के कोई के विभोर हो बन के कठोर हो गिरता नया वासल रहो कि बाबा पवन मोर गोइले गिरता